राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के सीजी के टूरा ब्लॉग में। तो संगवारी हो, सर्दी मारत नहीं गा, आंसू आगे, देख सकत हो आँखी एकदम कैसे दिखे धरलिस, आंसू आय ल धरलिस सर्दी के मारे, एकदम अकबकासी लग गे संगवारी हो। सर्दी, गोली दवाई घलो काम नहीं करत हे सर्दी के मारे, ऐसे सर्दी धरे हे कि का बताओं आप मन ला, कुछ नहीं कर पाता मैं। एक आध दू ठो शायरी बनाए हो, ओहू में पूरा सर्दी, मोटा मोटा आवाज आहे एकदम, एकदम खराब, भद्दा भद्दा आवाज आहे संगवारी, एकदम खराब खराब, तो अच्छा नहीं लगत होही बिल्कुल, मैं जानत हूँ। तो संगवारी हो, अभी मैं जस्ट छत में घूमे ला आहे, अब अपन छत ला छोड़ के भाई मन के छत में आया हूँ, वो हरे मोर छत। एमा आया हूँ छत में, काबर कि एमा ना तो बैठे के सुविधा है, मस्त है। एती नीचे है, एती ऊपर में, एमा बैठे के सुविधा है, तो ये अच्छा लगथे। अउ ओमा का है, कुर्सी लेगबे तो बैठबे ओमा, तो कुर्सी नहीं लेगबे तो ओहू में नहीं बना बैठा, तो मजा नहीं आवे। तो ये मेर का है, ए दे, ए दे, टप ले बैठ जा। अउ जेती बर घुलंडना हे, तैसे घुलंड जा, ऐसे रहिथे। तो टेंशन नहीं रहे घर में, है ना। अउ एक ठो नीचे है, ये जो पहली बने रहिस तेने, अउ अभी नवा बनिस हवे, तो एला ऊंचा कर दे ज्यादा, एला नीचे हो गई ज्यादा। तो ये छत है जो ना, वो हमर छत के लेवल में है, अउ दे छत के लेवल में है, ये सब एके लेवल में है। अउ जे ये है ना, जो पुराना वाला है, तो पुराना पुराना जैसे है। तो संगवारी हो, पौधा अभी तक नहीं लगे हे, आमा वाले हे। वो लगाव के जगह खोजत हव का, जगह नहीं है। देख, सब डहर लगे संगवारी हो, ए लगे हे, ओती बर बिही लगे हे, एती बर का बोलथे तेन लगे हे, नींबू हे, करौंदा हे, ओकर बाद फिर आमा हे। तो जगह दिखबे नहीं करत, ए पार लगाबे तो ए पार सब जगह घेरा जही, सब्जी उब्जी लगे रहिथे। तो ए पार लगाबे तो पूरा जगह घेरा जही, तो जगह नहीं संगवारी हो ए पार लगाए बर। एला ना ओ पार लगाए ल पड़ही, ओ पार, दो पार लगाहूँ संगवारी हो बाहर में, जो त ओखर व्यवस्था लगा दे रही हूँ, गाय वाय मन मत खाइस हे। पूरा चारों तरफ ला रुंध रुंधा के ना मस्त से लगा दे रही हूँ। पानी के टेंशन नहीं रहे, काबर कि बरसात है तो पानी तो ऑटोमेटिक मिलत रही, और बरसात में उतना ज़्यादा पानी के जरूरत नहीं पड़त पौधा मन ला। जैसे जितना भी पानी गिरथे वही में हो जाथे कंप्लीट पूरा, तो ज़्यादा टेंशन ले के जरूरत नहीं है। गर्मी बस में लगही थोड़ा बहुत पानी वानी डाले ला, तो सुबह शाम डाल दे पानी एक आध बाल्टी तो बहुत हो जाही, है नहीं? तो दो दो ठा हे पौधा संगवारी हो, कति कति लगाओ मोर समझ नहीं आते। एक ठो समझे नहीं आते, छोटे वाला है कि वो जबर होत होही ओखर पेड़ कि छोटे होत होही, ओखर पते च नहीं है। तो जैसे पता चलतिस, अगर छोटे वाला रहतिस तो जगह ज़्यादा नहीं घेरतिस, और बड़े वाला है तो जगह ज़्यादा घेर, जैसे कि ये है कहूँ दैसे होगा दैसना वाला, तो सगरी जगह घेर लिएगा। तो ओखर बर व्यवस्था जमाए लगे, इसे करके मैं सोचत हूँ कौन सा पेड़ है वो समझे नहीं आया अभी तक कि वो पौधा है कि ना, का है कैसे है, तेन पूछे लगही काकरो मेर संगवारी हो। तो अभी मैं जात हूँ नीचे संगवारी हो, ऊपर बहुत टाइम हो गया, शायरी बनाए बर आए रहे और शायरी तो बनिस हवय दो तीन ठो, लेकिन पूरा खदर बदर हो गइस हे। कारण खदर बदर के रहिस गा, कौन खदर बदर के कारण ये संगवारी हो कि ना आवाज़ है एकदम दबे दबे है, तो जो बोले के तरीका है ना वो भी थोड़ा दबे दबे हो जाथे, एकदम अजीब टाइप के। तो ना सीटी बजात हे टूरा, आ जा, नहीं दिखत आज भैया। तो चला संगवारी हो नीचे जात हन, नहाना खाना है नीचे में, फिर आप मन से फिर से मिलत हन नहा खा के तैयार वैयार होके। चल, ते दे हवा कम है भैया एकदम। कहाँ जाहू? चल न, हम जात हन ना भाई। तो संगवारी हो, चल, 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 आराम से चलाबे ना। तो कस के पानी गिर के संगवारी हो, देख रे भैया। ज्यादा छोड़ी। आराम आराम से चल। तो अभी पानी गिर के संगवारी हो हमर सफर में, तो एक जगह लुकाए रहे हैं, अभी फिर से निकलत हन हमन ह आराम आराम से, धीरे धीरे, धीरे धीरे करके घूमे बर जात हन सेत गंगा, इसने टाइम पास। काबर कि दिन भर घर में रहे रहे बोरिंग लग के, और मौसम भी मस्त है दे, पानी वानी गिरत है, तो घूम घाम के आ जाबो इसी करके ना अभी निकलत हन हमन ह। और मोर साथ में कैमरामैन जुटा है, सॉरी गा, मतलब ड्राइवर जुटा है, कैमरामैन तो मैं खुद हूँ। नहीं क्या ड्राइवर, कैमरामैन ऐसे। कैमरामैन लपरहा के साथ जुटहा ड्राइवर। एक एक कोई।